तो हरेली तिहार मानबो रे, दबा के खाबो रोटी ला। आज तो हरेली तिहार आगे रे, गेड़ी ला मचबो मचमच। हाँ मोटू भाई, हैप्पी हरेली। तहूँ रे सुखलू, तहूँ ला। हाँ मोटू भाई, हरेली में का प्लान हे? अरे अउ का रे, सोहाई रोटी दबाबो। अउ कैसे बे, गेड़ी बनाबे कि नहीं बनावस? अरे गेड़ी किथे भाई, मोर बबा ह 10 फीट के गेड़ी बनाए हे। कैसे जोजवा, सड़क में चघ जाबे का? अबे मोर बर चलही त परलोक में चघ जाहूँ। मोटू भाई, तोर ऐसे लक्षण रही ना त ते सही परलोक पहुँच जाबे। अबे रुक ना रे, कतेक रेंगबे, थक गेन सारा ला। हाँ मोटू भाई, ते सही कहाथस, वैसे भी मैं सुकड़ा हँव, ज्यादा रेंगहूँ त मर मुरा जाहूँ। त कैसे बे सुकड़ू, पौवा लादहूँ, नहीं लाहस रे? अबे भैंसा, तिहार बर के कोन दारू पीथे रे? अबे हमर छत्तीसगढ़ के मन ह सबो दिन दारू पीथे। नहीं भाई, हमन तो दारू वारू नहीं पियन। अरे हव भाई मोटू सुकड़ू, तोर मेर का करत हव? काहीं नहीं रे, हरेली के प्लान बनावत हन। त का प्लान हे भाई, मोला बताव न यार। अबे हरेली तिहार हे, गेड़ी मचबो अउ का? नहीं रे भाई, मैं गेड़ी नहीं मचाऊं। काबर रे साला जोजवा, 12 महीना के तिहार हे अउ गेड़ी नहीं मचाऊं कहाथस? अरे मोटू भाई, अब तोला अपन दुख ला का बताऊं मैं, हाँ? अगले साल के हरेली में 10 फीट के गेड़ी बना रहेंव। त का होगे भाई, मचेच का रे? अरे कांदा ल मचहूं, मचत रहेंव गेड़ी में कुला हुदरा गे। साल होगे साला कुला पिरातेच हे। अबे अनपढ़ कस मचबे त नहीं रे। देखबे बेटा काली भाई जलवा ला। मोटू भाई, मैं अभी जात हँव, बाबू करा गेड़ी बनवा के आवत हँव। ले जा रे भाई सुकड़ू। अबे पकलू, ते टेंशन मत ले, ते मोर गेड़ी ला मच लेबे। नहीं भाई मोटलू, मोर कुला पिरावत हे। काहीं नहीं होबे, मैं आयोडेक्स दे दूहूँ, लगा लेबे। बबा गो, बबा गो, गेड़ी दे, गेड़ी नहीं ये चना दे, एक चना डोल गे, बबा कुला फूल गे। का होगे बे सुकड़ू, काकर कुला फूल गे? काहीं नहीं बाबू, गाना गात रहेंव गा। अच्छा त बेटा जा ना रे, गाय गरु धो डर। कैसे का बाबू, गांजा वांजा पीट रहे का? का होगे बे तेमा? अरे बाबू गो, हमर का तो गाय गरवा नहीं हे। अरे हाँ यार, ये तो मैं भुलातेच हँव। त बाबू कहाँ गा, मोर गेड़ी बनाहस का? अरे नहीं बनाहूँ बेटा, बांस नहीं हे रे। कैसे नहीं हे किथस गा? काली कन तो लाहूँ चार ठन चुरा के बांस। अरे बेटा सुकड़ू, ओ दिन मेर आबे मरिस ना रे, त ओकरे मचौनी बना दिया हूँ। अरे यार बाबू, तहूँ अजीब करथस। लइका के मचे बर गेड़ी नहीं, अउ ते मचौनी बना दिया। अरे कैसे करबे बेटा, करे लगथे रे। काबर गा, मेर आबे तो चक्कर हे का? चुप बे साले, आने तरह उठा रे, भाग बे मेर ला। ले त ठीक हे, एक चीला दे। अरे बेटा सुकड़ू, घर में तेल नहीं हे, चीला कहाँ पाबो? अच्छा, पीला बनाए बर समय हे, चीला बनाए बर समय नहीं हे। ले जा रे बेटा, मोटलू घर खा लेबे रे। त कैसे गा, ओ मोर बाप के ठेका ले हे का? अरे बेटा संगवारी रे, ओतना नहीं करही। कांदा करी, ओ ह मोरे भरोसे रुके हे। ले त जा बेटा, बहाना मार देबे रे, घर के छेना छिरा गे कहिके। तोर छेना मार गे लगे बाबू। अरे ए साला मोटू हे कि दूसर के, मोरे ऊपर तक चाय लेवत हे। अबे पकलू देख, मोर सुकड़ू दोस्त आगे। अरे भैंसा, त वो तो बिना गेड़ी के आवत रे। अबे गेड़ी ला लुका होही पीछू कोती। अउ भाई सुकड़ू कहाँ जी, गेड़ी दिखत नहीं हे। अरे यार मोटू, मोर बाबू ह गेड़ी नहीं बना हे। अबे सुकड़ू त काला मचबो रे। ले ना भाई, काहीं नहीं होते, मंगा ले तोर घर ला। अबे सुकड़ू, वाकई में ते एकदम कंजूस हस रे। ले ना बे, त का होगे, ते ह दानवीर, जा ना लाबे। अबे सुकड़ू, अभी रुके रह, देखबे 10 फीट के गेड़ी लावत हँव। त सुकड़ू भाई, चीला नहीं लाहस का? अबे यार, कैसे करबे, बाबू सिरा गे। का कहे, तोर ददा सिरा गे रे? अबे ददा नहीं रे, छेना सिरा गे। भाई के रे साला लबड़ा, मैं जानत हँव तोर बुद्धि ला। अरे पकलू, चुप रह, नहीं त काट के फेंक दूहूँ। ए ददा गो, मोर गेड़ी बन गे का? अरे नहीं बना हँव रे बेटा मोटल्लू। त अतना बेला का उखड़त रहे गा घर में, ते मोर बर गेड़ी नहीं बना हस। अब मैं का काला मचाऊँ, सॉरी, मैं काला मचाऊँ। अरे बेटा भैंसा सरक मत रे, अभी बनावत हँव। अभी ऑन the spot बना। ये वो बेरी डौकी, एती आ तो। का होगे जी चंदवा, निपोर कुकुर कस चिल्लावत हस? अब वो डौकी सरक मत, लइका बर बांस हे ते कहाँ हे, दे, गेड़ी बनाहूँ। या बांस लगे हे जी, ओला मैं आगी जोड़ दिया हूँ। ले, सारा मार रहे हरेली तिहार। अरे बेटा भैंसा, तोर दई हर बांस ला आगी में जोड़ रहे कहात रे। सुन रे बाबू, भैरन होगा। त कैसे करम बेटा, बेशरम के बना देंव गेड़ी। तोला शरम नहीं लागे बाबू, बेकन बेशरम के गेड़ी कोन बनाथे गा? अरे बेटा, मजबूरी के नाम महात्मा गांधी। भाई के रहन दे तो चोचला ला। अरे बेटा भैंसा रुक तो रे। ले वो डौकी लइका ह जोर से आके भाग गे। त मैं का करम भाग गे त? ले भाई के हाथ ला हला मत, जा रोटी रांध। काकर बर रांधों रोटी, ना घर में बइला हे ना नांगर हे। त कैसे वो घर में एक झन गोल्लर तो हे ना, ओला तो रोटी खवाए लगही ना। एक ठन नहीं, दू ठा गोल्लर हे। अरे, ए डौकी मोला गोल्लर कहाथे। अउ मोटू भाई, कहाँ गेड़ी लाना, दे मचबो। अरे का मचबे, आ साला मोर दिमाग खराब होगे। अरे का होगे भाई, तोर ददा गेड़ी नहीं बनाए का? अरे मोर ददा ह गेड़ी बनाहूँ कहाथे, लेकिन मोर दाई ह बांस चूल्हा में जोर दिस। हत रे साला, ये का जिंदगी हे? अरे भाई सुकड़ू, अब काय करबो? भाई मोर तो दिमाग काम नहीं करत हे। अरे भाई सुकड़ू, होथे, ज्यादा टेंशन मत ले। अबे कैसे टेंशन नहीं लेंव, गेड़ी मच मच के बिलोढ़ी ला सेटिंग करहूँ सोचे रहेंव, लेकिन सारा गए, सब गुड़ गोबर होगे। अरे सुकड़ू भाई, त का होगे, चल ना ऐसे सेटिंग कर लेथन। भाई के रे भाई भैंसा रहन दे, मोर दिमाग खराब मत करते हैं। अरे चल ना सुकड़ू भाई, काहीं नहीं होय, मैं हूँ ना। ठीक हे, त फिर चल। हाँ चलो भाई। अरे बेटा, ते कहाँ चल जाबे रे? अबे का होगे, त महूँ चल दूहूँ त। अबे ते जाबे त पारा कुकुर मन ह तोर संग हमू ल दौड़ा देही। हव काके भाई, ते ही में रहला। जा रे साला हो, तुमला करिया कुकुर चाबही। अरे भैंसा, बिलोढ़िन काकर सेटिंग हे रे? अबे तोरे ताय रे। त साला ते का रखो हाथ, मोला अगवान दे। त सुकड़ू भाई, एक आधे मोरो बर देखबे ना। अरे भैंसा, पहले मैं तो ठीक से देख लेंव। हेलो बिलोढ़िन डार्लिंग, आ तोर पारा हूँ मैं, जल्दी आना। हव मोर राजा, मैं आवत हूँ। अरे सुकड़ू भाई, काय गिसे बिलोढ़िन ह? आवत हूँ किस बे। हेलो सुकड़ू। अरे मोर बिलोढ़िन जाने मन, आजा। कैसे सुकड़ू, आज ते गेड़ी धर के नहीं आत? अरे बिलोढ़िन डार्लिंग, अब तो का बताऊँ मैं, हाँ, लकड़ी ला घुना खा दे रहिसे। अबे सुकड़ू, तोर सेटिंग से मोला मिलाना रे। बिलोढ़िन डार्लिंग, आजा, तो मैं अपन जिगरी दोस्त से मिलावत हूँ। ए ले, एकर से मिल, ए मोर दोस्त मोट्ठा हरे। छी सुकड़ू, इही तोर दोस्त हे? अरे जाने मन, छी कार कहाथस, बस आवत होने मोर दोस्त हे। अरे सुकड़ू मोर जान, ए रोगहा ओ दिन 200 रुपया मोर कर चुम्मा मांगत रहिसे। का कहे, तोर कर 200 चुम्मा मांगत रहिसे? अरे सारा भैंसा, ते ऐसे करबे रे, दोस्त होके दोस्त से गद्दारी करबे। अरे सुकड़ू भाई, पहले मोर बात तो सुन। अबे मैं घंटा तोर बात नहीं सुनंव। ये साला शक्ति कपूर जोशिया हे, गुंडा हे। अरे भाई सुखड़ू, पहली मोर बात तो सुन। अबे का सुनांव रे, का सुनांव? मोर सेटिंग करते हैं, 200 में चुम्मा मांगे तेला सुनांव। अरे फेर त मान गे, नहीं तो हो जातिस काम। अरे भाई सुखड़ू, तोर सेटिंग पता का किसे? 200 में नहीं, 500 में चुम्मा दूहूँ किसे। काय कहातिस हे, 200 में 500 में दूहूँ कहातिस हे? हव रे भाई सुखड़ा, ओसने किसे। बिलौड़िन मोर जानेमन, ए का ए? 500 में चुम्मा। कैसे करबे सुखड़ू, मोर करा खर्चा पानी करे बर पैसा नहीं रहिसे। सोचे हंव 500 में एक चुम्मा दे दूहूँ त का होही, मेकअप के सामान आ जाही। अरे बिलौड़िन मोर जान, मैंने तुझसे प्यार किया अपना समझ के और तुमने मुझे छोड़ दिया सपना समझ के। बिलौड़िन डार्लिंग, ब्रेकअप। अरे सुखड़ू मोर डौका, रुक तो। बिलौड़िन मोर जान, सुखड़ू तो चल दिस। अब बता का विचार हे, 200 नहीं 300 रुपया दूहूँ। भग रे भड़वा, देख ला।